का तमाशा? त अपन मन सिला ना बे। तो जय जोहार संगवारी हो, आज हमन ह छोटे कथरी अउ बड़े कथरी सिलने वाला हन। जैसे कि आप मन कमेंट कर रहे हो, वो बेबी बर छिले थे छोटी कथरी अउ बड़े कथरी ला, मतलब दिखाए बर कि कैसे कथरी सिलाई करथे, ताकि एक ठन साड़ी में एक ठो कथरी बन जथे। और का का करथे, का का प्रोसेस हे, पूरा लाइन से चलो बताथन। आप मन व्लॉग में एकदम कंटिन्यू बने रहो। ले तो, ले तो, वायरल, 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 वायरल। लचके कमरिया। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा वीडियो में आप मन के स्वागत हे। आज संगवारी हो, प्रिया कथरी सिलहूं से कहा थे, लेकिन हमन एला नहीं सिलवाते। स्वागत नहीं करो क्या बस? स्वागत, हम लोग बड़ा स्वागत करते हैं। तो आज बड़ा वाला कथरी सिलेंगे संगवारी हो, और दिखाएंगे कैसे सिलथन हमन हो। क्या पहले सिला साड़ी? का हो गई? हाँ, तो पहले छोटे वाले कथरी ल दिखाए, खोले तेल दिखा देथन कि छोटे वाले कथरी में कैसे रखे और बड़े वाले कथरी में कैसे। हाँ, का हो गई? तो एला कुछ नहीं है, सिंपल बिछा है, ऐसने बिछाथे एला, ऐसने बिछाथे। कुछ नहीं है, छोटे कथरी तो पूरा सिंपल है, बड़े कथरी दिखाबो संगवारी, बड़े कथरी थोड़ा यूनिक, इंटरेस्टिंग, थोड़ा अलग है। उसको मेरे को आता है। वो तेरे को आता था, आता है, लेकिन सिलते नहीं हो, सिलते नहीं है। क्योंकि आपको इंटरेस्ट नहीं है। इसको बेइज्जती लगता है कथरी सिलने में। चलो, इसको कुछ नहीं संगवारी, गोल गोल घिरी घिरी करना रथे, जैसे दी। आराम से। 10 रुपया, 10 रुपया। आराम से। एक ठन कथरी। एक ठन कथरी में 10 रुपया के, मतलब शुद्ध 90 रुपया कमाथे, 100 रुपया। 150 रुपये लेथे। 120 रुपया हो गए ना कथरी के, मतलब 150 हो गए। हे भैया, 150 लेथे हो? सीधा 150, देख, मजा आ गई। काहे, पेट्रोल के भी रेट बढ़ गए ना, तेकर सेती। तो ऐसे संगवारी हो, मतलब लेस मतलब पूरा निकालना रथे। और जे मतलब जे हमन साड़ी ला ऊपर में रखना चाहथन कथरी में, जो भी साड़ी ला, ओला पहली सिले ल लगथे। तो जे साड़ी ला ऊपर में रखना रथे संगवारी हो, दू ठन साड़ी जोड़े ल लगथे ना। डबल बेड के सिलत। डबल बेड के सिलत। सिंगल सिलत। का तमाशा? त अपन मन सिला ना बे। एक काम कर। अब सिलना दोनों बार सिले, बस सिल में बता दूं। डबल बेड के सिल ना जी। एक तो इसने टाचा में मार दे, मैं सिल लूं बैठ के। नहीं बस। वहाँ के डबल बेड के कर। तुमन काबर झगड़ा हो तो डबल बेड के सिलना है कि सिंगल बेड के? अरे डबल के सिलना है का? डबल में हमर पलंग हा, ऐसन में हो जाथे। दू ठन ला जोड़े लगथे वैसन में ना। दू ठन ला जोड़े नहीं लगे। का? हाँ, हाँ, दिमाग बता रहा सी, नहीं लगे। एक एक ठन ला जोड़थे, एक एक ठन ला संगवारी हो बीच से इसे मार देथे दोनों साइड से, तहाने हा चौड़ा हो जाथे। ए दे, ए चौड़ा हो जाथे संगवारी हो, ए दे। हाँ, मैं जिठा। एकर डहन मत जिठावे, तोर डहन पूरा रख दे, पूरा सोए बने, एकर डहन पूरा गद्दा म सोही। मारे जाओ पथरी। चलो, तो इस तरह से जोड़ देने हैं संगवारी हो दोनों ले। चला धर वो, ओए। और ओकर बाद ये पूरा इसे बिछाना है ना। अरे खुद दू बेड जैसे दिखी वो। आए? तो ऐसे तीर में इसे रखना है संगवारी हो, इतना कन जगह छोड़ देना है। ये देखो, एला सिलिस हे, ओकर बाद एमे साड़ी इसे रखना है डबल पुरुत करके, और इतना कन छोड़ देना। और इसने सेम यहू पार वैसनेच करना है। चल, तो एती खंगिस त संगवारी हो, एती ना थोड़ा सा डबल कर दे, सब एला पूरा कंप्लीट जठा दिस। ठीक, अब फिर दूसरा साड़ी ले फिर एक ऊपर रखना है। बस इतना कन जगह एती छोड़ना है, ये दे इतना कन, और इतना कन जगह ओती छोड़ना है, ये दे बस। और फिर डबल करे। अब बोल। मैं का बोल रही हूँ? अब बोल। तो यहीं से काट देना है एकदम बराबर से। ओकर बाद जो कटिंग बचिस हवय, एला एखर ऊपर अउ रख देना हवय। एक ठो कथरी जठाए बर, मतलब बनाए बर पाँच ठो, छह ठो साड़ी लगथे संगवारी हो, छह ठो साड़ी मान ले। पाँच ठन में पतला हो जाथे, छह ठन में थोड़ा ठीक साइज आ जाथे। वो लाइन गोल होगे संगवारी हो, ऊपर में जैसे बेडशीट ला जठा देना है, मतलब कुछ भी जठा सकथो, कपड़ा, साड़ी चीज बन जी, हमन बेडशीट ला जठा दे हन। ओकर बाद संगवारी एक ठो साड़ी लेना है, जेला ऊपर में रखना चाहो आप मन, हाँ, ओला डबल कर देना है। और जेती ल सीधा रखना है संगवारी, जेती ल मत गड़े, ऐसे वाला साड़ी रखो ऊपर में हमेशा, अच्छा वाला। ओकर बाद एला बीच में एकदम जठा देना है। चल ना रख ना, हरा हरा रख दे। ओकर बाद जो एक्स्ट्रा छोड़े रहथे ना संगवारी हो, तेला एमे थोड़ा सी तो कर, हाँ, ऐसे करना है। चलो, एकदम ध्यान से। ला, ला, ला। ये दे इससे। और चलो, ये तिल करो। गोल गोल घुरमेटत लेगहूँ। अरे, इतना काबर ये करथस वो? ज्यादा मोट ड्रेस हो, तो हम इधर ज्यादा मोट गए। हाँ, बस, चल। ये दे, इतना चौड़ा बनत हे संगवारी हो, ठीक नहीं है इतना चौड़ा, लंबाई थोड़ा से कटेगा, इधर एक्स्ट्रा हो रहा है वो। चलो, मोड़ो। तीन झन हम आ जाए। तीन झन आराम से हम आ जाए। हाओ, हम आ जाए तीन झन। चार झन हम आ जाए। चार झन तो अभी नहीं है, इतना तीन झन में, इतना तीन झन हम आ जाए। ऊपर वाला कर। ये दे। हाँ ना संगवारी हो, ऐसने ना कर करके जब रखना रथे ना, त ऐसे मोड़ देथे। ये दे, ऐसे करके, ऐसे तीन घाव, ये दे, वो कुछ नहीं है, जैसे रहथे, वो रस्सी में से बांध देथे। ओकर बाद सिलाई कैसे करथे, चलो अब दिखाथन। बांध के दिखाथन ना, त बांध के दिखा रहे हैं। अभी सिलो, टाँका बस मारा। तो बांध से संगवारी हो, नहीं रख, वो अभी तुरंत सिलना है, त नहीं सिलत है, अभी सिल के दिखाथे। को लाइट को चालू करते, किशन साहू का घर है, छोटी साहू बैठी है, हीरा साहू सिल रहा है। तो एकर ऐसे रखना है कंधा में। हाँ, और ऐसे सिलना है संगवारी हो। इसने पूरा लाइन सिलत लेगना है। नानी ह कहाँ से चमकत हे तुम्हार घरे बेटी? सिलथे का यार, सिलथे। फिर पूरा सिलत लेगना है संगवारी हो, ऐसे। ये दे संगवारी हो, ऐसी ना पूरा टाँका मारत हुए जाना हवे। दिखावत हूँ। एला देख, परफ्यूम मार के आ है, किराया के परफ्यूम बहू में। तो जो वापस घर भी किराया का है। घर भी किराए का है। ये शरीर भी किराए का है। और कुछ? ये दुनिया भी किराए का है। ये गाड़ी भी किराया का है। सब किराए के है। ये देखो, ये पूरा कंप्लीट हो गया, एक टाँका। किराया का है, मशीन भी किराया का है। सब किराए के। किराया का है भैया, हम तो के साड़ी खरीद। पहने हुए साड़ी खरीद। तू खुद किराए की है। किराए से आए हैं, सबको किराए से जाना है। उसके बाद इधर को वापस ही लेना है, जैसे जैसे खींचिस हे वैसे वैसे वापस लेना है, देख सकते हो। उसके बाद हल्का से खोलना है और यहाँ पास थोड़ा से ध्यान से सिलाई करना है, काबर कि यहाँ पास मेन जो छोर रथे वो रथे संगवारी हो, तो यहाँ पर साड़ी मत खसके, एकर ध्यान रखना रथे। वो कुछ नहीं होय, वो इतना पर ये ह तो ये टाइप से सिलत हवे। एला एकर से जोड़ते हुए सिलना, नहीं सिलाथे, नहीं सिलाथे। ये देखो कि टूटे हे कि नहीं टूटे हे, यहाँ पर छूट गए। हाँ, और सबसे बड़ी बात संगवारी हो, जो सुई रथे वो के नंबर के लगथे? पथरी में 21 नंबर। 21 नंबर के, जबकि यह 16 नंबर के सुई हरे संगवारी हो, मतलब ये लोअर सिले वाला मशीन हरे, मतलब हरे कथरी सिले वाला, लोअर भी सिला जाथे, लेकिन ना एकर जो शटर वगैरह सब ला दुकान लगे रहिथे, सब चेंज कर देथे ना, त एकर लोअरे सिले वाला हो गए, त ऐसी एकदम पतला कथरी बस सिला सकथे। अभी बर मोटा भी सिला सकथे, लेकिन एकर शटर चेंज हो गए, तेकर वजह से रे संगवारी हो, तेकर ही धागा बार बार टूटत हे, नहीं तो नहीं टूटतिस, एकदम साँ साँ सिलातिस। तो मालकिन ह बैठे हे संगवारी हो, और मालिक लगावत टाँका। तो ये तीन लाइन होइस संगवारी हो। मशीन मतलब ओकर सूजी भी छोटे हे, तेकर वजह से दिक्कत जात हे। बाकी सुई बड़े रथे वो। नहीं रहे। बता, अलग आथे 21 नंबर के। साइज ओतके बड़ रहिथे। ऊपर के साइज ओतके जड़ ही, नीचे के ओकर दाहे जो छेद रथे वो बड़े रथे, ताकि बड़े धागा आए। है ना जी, बता। गलत बात। गलत बात? You गलत, you wrong, you. Headshot लगा दूंगा। आ जाना कस्टम में। एक बार, हैं? खेलना छोड़ दे, रात रात भर ठुक ठुक। अभी अभी चालू होहे, साले कुकुर के सेती ताय। मोबाइल तो निक्की के सेती हरे। हाँ, ओकरे सेती हरे। वही यही तो चालू करिस, कोनो नहीं खेलत रहिस हवय। अब महू डिलीट करहूँ। आज, कल जुआर डिलीट हो जी। हाँ। कल जुआर नहीं, आज कर सो कल कर, कल करे सो आज, आज करे सो अब। 1 तारीख से जहाँ ना जी। बहुरी करे बर का। 31 तो अभी तारीख कर, तुरंत कर। डिलीट हो जी। कल। मैं कर रहा हूँ। ये देखो, फिर वैसी वापस लेना है और उसके बाद फिर से लाना है। ऐसी प्रोसेस पूरे करते रहना है। इस तरह से ये सातवां टांका। ओकर बाद ये ला ना अच्छा से काट देथे, ओकर बाद फाय फाय सिलाथे ताने। शुरू टांका लगात बस थोड़ा से टाइम लगथे। कैसे छोटी साहू? ऐसे से कर। ये नहीं होगा, मैं फोन लगाऊं। शिव भोला मती हवे ना। जाना। भांग पी के, धतूरा खा के, घटिया मा। होय का हे? कुछ कहाँ हुआ? का होगे? का होगे? बदनाम मत कर भगवान ला। भोला गांजा पियैया बना दिस भोला। ये दुनिया वाला मन। एला नहीं कहे एक ठो। ये संगवारी, इस तरह से एमे लास्ट टांका, ओकर बाद ये मतलब कंप्लीट हो जी। ओकर बाद बीच बीच में पूरा भरना रथे संगवारी हो। ओकर बाद ऐसे तिल में ऐसे मारना है, नहीं, हम दो ठो आही, दो ठो। एमे भी दो ठो, तीन ठो आही एमे, एमे तीन ठो। ये देखो, पूरा तीर तीर ला कवर करना है अच्छे से, है नहीं? ये देख, मतलब एला अतना काटहू कि जतना आप मन ला रखना रही नहीं, उतने ला अच्छा से बराबर से कटिंग कर दो। जतना में साड़ी रहे रही, जे साड़ी ला आप मन ऊपर में रखे रहू, ओला, अउ वही ला दोनों साइड से वैसने कटिंग करना है। ऐसे, ये तो ये हुआ बराबर। अब एमे जतना भी बीच बीच गैप बचे है, ओला पूरा कंप्लीट सिलना है, साय साय। तो एला ज्यादा लंबा सिल काटे नहीं लगे। हाँ। मैं तो बोला, टोनहा के कैसे वीडियो बनाए? हाँ, एक जन बनाए है ना। अब का है, आम आदमी मन तो कुछ नहीं कर सकत है। जतना बेकार नेता है, ओमन ला कम, जतना टोनही बहिनी मन है, वही मन कुछ कर सकथे। ओकरे मन से उम्मीद हवय, हमन ला ऐसे ही बनाए नहीं। ओमन ला पांग दो, पांग दो मतलब टोन्हा दो। हैं? ये दे संगवारी हो, एती भी एक नंबर बराबर हो गई। ये दे, देख कतना बड़े जन सिला है मस्त। तो पलंग में नहीं पूरे, तो एक डहान ला देहे रख देबे कि इसका। तीन जन हम आ जाई वो अतका में। इतनी बड़े जन नहीं ना, हाथ दे। लंबा ज्यादा हो गई ना? हाँ, लंबाई ना। ठीक है, लंबाई है। तो देखो संगवारी, इस तरह से एला पूरा ऐसे कवर करत जाना है। तो संगवारी हो, धागा सिरा गिसे, तो धागा भरत हे, मस्त है ना संगवारी हो, धागा भरे के। देखो संगवारी हो, छठी साहू सिलत हे, लेकिन एल सिले ल नहीं आवत हे। इही ल देखना रहिस हे, तो एक लाइन सिलवात रहेन, लेकिन नहीं आवत हे एल सिले बर। नो? देख ले ना, नहीं आथे। चार्जिंग, चलो इसको चार्जिंग में डाल देते हैं। संगवारी देखो, एला ना पूरा ऐसी, मतलब इतना इतना, और एकर तो पास पास भी कर सकते हो, जितना तीर जितना उतना अच्छा है, है नहीं? जितना धागा आप मन घर के लिए तो ज़्यादा कर सकते हो, और बाकी बेचना वेचना मतलब दूसरा के लिए सिलना रथे तो अतना रखथे गैप ला, मतलब 2 अंगुर रथे, बाकी पूरा धागा भराथे वैसे। डब्बा डब्बा वाला भी करवाथे, और ये वाला भी डब्बा वाला में ज़्यादा रखथे। त एला ना संग, ओकर बाद ना एक ठो अतका जड़, अतना चौड़ा के साड़ी लेके, लंबा लेके एकर एती ले से मारथे, ओकर बाद एती ले मारथे, ओकर बाद एक कवर हो जाथे, और ये पूरा पट्टी हो जाथे, मतलब, और ये कंप्लीट पूरा बन जाथे कथरी। तो इस तरह से कथरी सिलाई होथे संगवारी हो। तो आशा करथन वीडियो अच्छा लगिस होही और जानकारी चाहिए तो कमेंट करके बताओ। तब तक के लिए बाय बाय, टाटा, जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।